मोबाइल के रख, हालात में। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, सीतू व्लॉग चैनल आप मन के स्वागत हे। त अभी हमन आहन धान मिंजवाए बर और अभी सुबह के समय हे। त दिखात हूँ आप मन ला हमर कतना सारा खरही तेला। ओ साइड दो ठन हे, एदे एक ठन और हेबे और ऊपर में और हेबे संगवारी हो। त अतना ला मिंजवाना हे। अभी थ्रेसर नइ आए हेबे त ओकर इंतजार में लगे हन। थ्रेसर आगे संगवारी हो, और हमन ह मिंजवाए के भी स्टार्ट कर चुके हन। सबसे फर्स्ट चाची घर के मिंजवावत हन, काबर कि उंकर खरही सबसे फर्स्ट टाइम हेबे, तब धान झोंके बर बनही, एकर वजह से सबसे पहली उंकरे ला मिंजवावत हन। दू ठन खरही रही, इहाँ घुचा, उहाँ पेलाई में अइसने टाइम हो जाथे। चाची घर के मिंजई लास्ट होगे संगवारी हो। अब एकर बाद से हमर ला मिंजही, ये दे थोड़ा से बचे बदरा खाखरा तेला डालबो, ओकर बाद से फिर रस्सी ला भी सकेले के हेबे, पर कट्टा सिला गे हेबे। सबसे लास्ट में दीदी घर के धान ला मिंजवाए हवन। और हवा इतना चकोरत हवे, उंकर धान ला मिंजवात हन कि बता ही नहीं सकूँ। पूरा भुका गे हन संगवारी हो पेरा में, और नहा धो के भी गे रहे हन। देख सकथो चाचा ला तो और बहुत ज़्यादा भुका गे हवे। यही हरे हमर 6 महीना के मेहनत संगवारी हो, कारी पसीना करके कमाबे तबे सोना ह जाके मिलथे। धान मिंजा के रेडी हो गे संगवारी बहुत पहले, लेकिन माजदा ह लेट से अइस हेबे। अब जो धान ला त ए हरे मोर चाची सास, इकरो धान ला आज मिंजवा हन। त ए दे हरे उंकर धान। कतना कट्टा होइस चाची तुम्हर धान ह? हमर तो कहाँ के धान पान कहीं नहीं होइस हो सीतेश। 15 कट्टा होइस हे, 16-17 कट्टा होय, कहूँ साल 21 कट्टा होय तेहा। हाँ। नहीं होइस, कइसे करबो दई, नहीं होइस ते कमा हन त की होइस हे दे। अब पानी गिरे में बर्बाद हो गे ना। करबो है नहीं, पानी बादर में सब बीमारी बीमारी लग गे त। त संगवारी हो, ए साल काकरो धान अच्छा से नहीं होए हे हमर मन के। कहूँ डहान के नहीं होए, ओती कोती धान होए तेहा मेहनत ला करे सकेन। अब भगवान के मर्जी आ, पालना अउ नहीं पालना के। अब साल भर बत गए। कमाए रहेन तेहा। ओतरी पुरोना हे साल भर में। पुरोना हे साल भर में। आगू करना। अभी हरे दीदी, यानी कि मोर डेढ़ साल दीदी, त इकरो इहाँ खेत हे, त इकरो ला आज मिंजवा हन न वो। हाँ। अभी ये दे जोरात हे माजदा में, ओकर बाद से जाबो घर, ओकर बाद सब झन आखिरी आखिरी के रोटी रांधबो, लास्ट करे हन तेकर बरा पूड़ी अउ बांटबो। जलेबी मंगा रहे हैं, उहे ले हो। अब रांधबो बड़ा पूड़ी, तब पारा भर ला बांटबो, सब घर के खाहन तब। का का रोटी रांधबे चाची? मैं हाँ बरा पूड़ी रांधबो, काला रांधबो? बरा पूड़ी खा ना सब घर के ला। हाँ। हमन बरा पूड़ी देबो। अब बढ़ोना के साथी तो जलेबी दे हन, दे मिक्सचर दे हन। हाँ। ओ काला देबो। त हमर साइड इसने बांटथे ना वो, लास्ट होथे तहन। आप मन बांटथो कि नहीं बांटथो, तेला कमेंट में बताहू संगवारी। इधर जोरत हे धान और ज़्यादा जोरा गे हे, थोड़ा से बस बचे हे। हमू मन माजदा में बैठ के जाबो घर करके सोचत हन, काबर कि हमर खेत मन ह बहुत दूरिया हेबे, त बैठ के जाबो हमन ह चाची में और दीदी। त चलो दिखात हँव आप मन ला माजदा के मजा। हमन जाथन माजदा में बैठ के घर, मजा आवत हे। बरतिया जाथन त बैठ के जाथन, कइसे ना ऊपर नीचे डिपरा किनारे। धान ला मिंजवा के लेगत हन घर। झूला झूला मोबाइल वाला हालत में मजा आवत हे, बहुत ज्यादा मजा। माजदा में बैठ के जाथन। जैसे माजदा के मजा लेथन, बहुत दिन बाद माजदा में बैठ के जावत हन हमन ह। और ओ दिन बर गाड़ा बइला लानत हे पापा मन ह। हमर धान बोरी कोसरा गे। बहुत ज्यादा मजा आथे आज माजदा चढ़े हन तो पूछो मत ना। आज हमन बनावत हन भजिया और पूड़ी। धान मिंजई लास्ट हो गे, त पूरा खेत वाला काम लास्ट हो गे हवे, काबर कि हमर साइड खेत वेत कमी, पूरा लास्ट होथे मिंजई मिंजई, त इसने पड़ोसी मन ला बांटथन रोटी वोटी उरक के करके। त आज बनाबो मिर्ची की भजिया और पूड़ी। पूरा खेत वाला काम खतम। अउ ना संगवारी हो, कल हमन धान मिंजवाएन त एकदम शाम हो गे रिहिसे, 7 बज गे रिहिसे, खेत से आएन त ओकर वजह से कल नइ बनाए रहेन। त आज हमन बनात हन, हमर तो हो गे रिहिसे जल्दी से, लेकिन दीदी घर के बचे रिहिसे मिंजवाए के, उनकर काबर कि 5 बजे अइसे भी थ्रेसर हे, त एकदम शाम हो गे उनकर ला मिंजवावत ले, ओकर वजह से कल नइ बना पाए रहेन। त आज बनात हन हमन ह मिर्ची की भजिया। अपन इच्छा अनुसार हे भाई, कोई मन बड़ा बड़ा भी देथे, बाकी हमन तो बड़ा नइ बनाथन। ये हरे काला नमक, ये दोनों मिक्स करके डालबो, मिर्ची के अंदर एक स्वाद और बढ़ जाथे। आप इसे मैं मिर्ची भजिया कभी नहीं बना रहे हूँ, इंचे पहली, मतलब ये दूसरा बार हरे बनात हवं तेहा, मोला बनाल नहीं आए, काबर कि मैं तो बनाएच नहीं रहे हूँ, यही मोर सेकंड टाइम हरे। अउ न संगवारी हो, मैं भजिया ल तल के निकालते जात हवं, ए तरफ ए मन ह खाते जात हवे। देख सकथो आप मन ह कतना सारा बचे हेवे तेला चरिहा में, पूरा खा डालिस हेबे, ए डहन गरमे गरम खात हेबे। ये दे, अतने सारा बचे हे। अब पूड़ी तले के बारी, पूड़ी तो आम बात हे, बनातेच रहिथों एला तो। आज तो मोर लल्ला ह एकदम जल्दी सो गे हे, नहीं कभी पूरा तहलका मचा के रख देतिस, ये खाहूँ वो खाहूँ दे से करके। बहुत जल्दी सो गे हे, 4 बजे के, अभी तक से सो के नहीं उठे हे। अब थोड़ा से बस बचे हे पूड़ी तले के, ओकर बाद से बाँट। तो संगवारी हो, मोर वीडियो ला मया दुलार दुहू और लाइक, सब्सक्राइब, शेयर जरूर करहू। त मिलथन आप मन से नेक्स्ट ब्लॉग में। जय छत्तीसगढ़।